5 डिजाइन से होला। कवन का बा? समय के अनुसार के इंसान जाला तो श्रद्धा से श्राद्ध होला कि ईश्वर समय के अनुसार बोलौले बानी होला नो तो कर नाम श्राद्ध हो। और भगवान निर्माण कइले बानी और नया चाहे पुरान कइल तो ओकर नाम पर जन जग कइल जाला ओकर नाम ब्रह्मभोज हो। एगो कजिया हो, कजिया ओकरे के जो कतनो काज बा कर्जो लेके कजिया करे के आ एगो जे नौजवान मान ली कि समय के अनुसार नहीं खो जात उनके में श्रद्धा से श्राद्ध थोड़ी हो उनका में गमी होई गमी काहे कि गम भरल बा। समय से आदमी मरत तो भजन कीर्तन गावल जाता। चाचा 95 वर्ष पर गइल बानी तब न आयोजन कइल गइल बा तो समय के अनुसार गइला पर श्राद्ध करे के चाहे। माने कि समय के अनुसार के बेटा होके तो बधाई बाजी। अगर बियाह भइल बा 1 महीना लड़का हो जाए तो बधाई बाजी ना कि गोली ठाई ठाई चले लगी ये कहिया से कहां करलई श्रद्धा से हुई ना ताया चाचा के श्राद्ध श्रद्धा से भइल बा 95 साल के बाद। और संयोग से चाचा भजन कीर्तन के बड़ी प्रेमी और गायक भी भजन के रहनी कहियो के कर्जा खोइले रहनी चाचा के जग में आइल बानी न तो बाबा का बतियावे के बा एक कुली जग में हम कमे भेटाइले ओकरे जग में जाइले जेकर कोनो ना कोनो जन्म के हम खइले बानी। एकर मतलब जे पटेल परिवार में कबो ना कबो हमार जन्म भइल होई जाना से अपना खानदान का कर्जा उतारे आइल बानी कबो ना कबो भइल होई। 84 लाख जोनी भ्रमण कैला के बाद यहाँ तक पहुंचल बानी। ते 84 लाख में कहियो ना कहियो पटेलो परिवार में हम जन्म लेले हो खब या न से चाचा के जग में आज हम आइले बानी कर्जा उतारे खातिर। बात ही सही है कि ना? सही है। मानो मनुष्य के तन जब धरे ले तो अंतिम जब 84 लाख बीत जाला एगो रह जाला तो लास्ट में कोई के जोनी धल जाला कई के लास्ट में गौ माता बन जाला आ गाय बनला के बाद मनुष्य हो जाला। यही से गौ माता के पूजा कर जाला कि गौ माता अब इंसान बन के आई है। लास्ट जोनी है गौ माता के इस गाय के पूजा करे के चाहिए काहे कि गाय अब अपन संकट के पार करके मनुष्य के जोनी में जाए वाली बानी। हमनी के मनुष्य में से गधा में जाए वाला बानी। हाँ जी नचनिया झूठ बात ना कोई हकीकत बा। गाय भैंस देखत रु पेटारी खाती या भूसा खाती या घास खाती या 2 मिनट में ओकर मल मूत्र हो जाला 2 सेकंड ना लगी हो जाए। आ खइले भी कौन चीज गाय घास आ भूसा आ हमनी के किशमिश काजू मुनाका छोड़ा सब खातनी बाथरूम में जाके आधा घंटा नागिन डांस करता खातर नीमन आ बहरी निकलते नहीं आ खाती या खरपात 15 सेकंड में फ्रेश हो जाती है। तो चाचा के नाम पर भजन ऐसे गावे के बा सबकरा संगे ई दिन आई एक दिन सबकर बाप माई ये दुनिया से जाई है ये सोचे बा कि बाप जी गइले अब हमरो नंबर एकरा बाद बा। जब ले शरीर में तोता बा एक खोता के इज्जत बा तोता जब उड़ जाई तो खोता के लोग जरा दी ना तो दहवा दी ना तो मिट्टी में हला दी। ए नचनिया जले शरीर में तोतवा बा तले खोता के लेके लोग घूमता आ तोता जब उड़ जाई तो खोता के लोग फेंक दी। अरे खोता छोड़ के तोता रे परइले अरे खोता छोड़ के तोता रे परइले ए राम कहवा कइले खोता छोड़ के तोता रे परइले ए राम कहवा कइले ए राम कहवा गइले ए राम कहवा गइले ए राम कहवा गइले ए
कहवा गइले ऐसे वो चाचा के कोगो लड़का बनी लोग के 4 आदमी जय हो भगवान देखी 4 बेटा जन्मा के चाचा फुलवारी लगा के चल गए राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न अनाती पोता परनाती सरनाती सबसे भरल बा 95 बरी अब तो हाफ सेंचुरी में फ्लाइट हो जाता वहां के तो शतक मार देनी बबुआ ऐसे चारों लड़का लोग से निवेदन करो चारों पतो सुनतनी या चारों बेटा अरे वाला से एक गो निवेदन करो अगर अपना पिता के आत्मा के शांति वाले चाहता नहीं तो लड़का लोग से निवेदन बा आपस में राम लक्ष्मण भरत के जैसा रहे के बा प्रेम बना के पतो लो से निवेदन बा कि आपस में खूब प्रेम बना के एक संगे खाए के बा एक संगे रहे के बा ताकि वो गार्जियन की आत्मा के शांति मिले के रहनी तबो एकता छोड़ के चले नहीं तबो एकता ये असली श्रद्धांजलि बा कि बाप माई के पितर के कौन प्रकार के तकलीफ ना हो के न तो पितरी दोष लागेला देवता लोग कुछ ना बिगाड़ेला लेकिन खानदान के पितर बगरच जाई तो गोरहन पर गोरहन लागते रह जाए समझला कि ना ए राम कहवा गइले ए राम अरे लबटी के फेरू नहीं अइले ए दादा कहवा गइले लबटी के फेरू नहीं अइले ए राम कहवा गइले भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना क्या होता हो भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना भला किसी का कर न सको तो ये दुनिया से बाबा के उजाला ना अभी अभी हमारे मोटू भाई तने घरी दुबरा गइल बनी रहुआ राउर मेहरारू कितना खुश रहत हुई है कहत हो जा हमार मरद ह कि गादा हर अच्छा भोजन रहुए बनौले बनी एक नंबर कला रुए लगे बा रुआ बनावतानी सबके पावतानी रुआ के स्वागत करब राउर मेहरारू खुशी रहे राउर बाल बच्चा पढ़ लिख के इंजीनियर डॉक्टर बन बबुआ ये दुनिया से ना के गइल बना के हो जाई ये जीव के नाश ना होला शरीर के नाश हो जाला जैसे हमने कपड़ा पुरान हो जाला तो कपड़ा के खोल के नया कपड़ा धारण कर ली वही जीव के काम बा जब घर पुरान हो जाला तो घर के बदल के दूसरा घर में प्रवेश कर जाला जब जब दुनिया में आवेला तब तब अपना के गो रहे के घर बनावेला एगो चिंटी भी बन के आई तो अपना के मान बनाई अपना के घोसला बनाई बढ़िया हलवे भाई बढ़िया ना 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 वैसा नहीं बाबा भगवान ना करस कि रोजी मन हम एक दिन एगो काकाहरा देखनी एगो वैशाली जिला के ब्यास बा एगो इने अपना जिला के आ काकाहरा दोनों पढ़त रहसन ओकरा माई के उ गरियाता ओकरा बहिन के उ गरियाता ओकरा बेटी के रे इज्जतवे ना रही त ई गा के का होई रे धर्म रहे चाहे जाए माल कोनो विधि आ
बेटी बेच दी, माई बेच दी, रुपया आ जाए के चाहे। क्या समय हो गया भाई। ये दुनिया में जब जब मनुष्य आवेले अपना कन्हैया घर बनावेले, हमनियों का मर जाए ना तब फिर आए। वो जी रहे के कोनो गोदाम नहीं खे, एगो डांडा ले तुर के फेंक दिया जाता तो वो जी बोरा लेके कहाँ जाए जाए। वो जी कोनो गोदाम थोड़ी बा है ना नचनिया नु। माने कि हम ही मर जाए के जान तक जे चींटी हो के कि सांप हो के कि गुजर हो के। जब जब आवेला ई तोता जय हो ड्रेस तो कहता हृदयानंद विशाल जी, मंच पर आपका स्वागत है। बड़ी सुंदर कवि, बड़ी सुंदर राइटर, गीतकार, लेखक, समाज के एक सुधारक, समाज सेवी, कलाकार के हृदय में हृदय विशाल बसने वाले, जिला देवरिया जिला का रहने वाले, यूपी बिहार सब कलाकार को मानते हैं। हो के उकुली दुका कहत रहे एक दिन हृदय जी के। अब का कहले बानी, अपन गुरुजी मर गईले, उनकर मूर्ति नहीं खे बना, दूसरा के मूर्ति के जमीन खो जाता। का है ऐसे कि अपन गुरुजी दोसर जात हुआ, उनकर मूर्ति ना बनी, आई अपना जात के मूर्ति बनी। अरे गुरु गुरु होता है चाहे कोई जात हो, गुरु तो सर्वोपरि है। पैर शिल्पी या गौरव मिश्रा जी यह रोकले बड़े 100 रुपया दिल बड़े बाबू के शुभकामना बाबू। जब जब आवेला ई तोता तनाया बना के खोता, जब जब आवेला ई तोता नया बना के खोता। व्यास कवि गुलाब शर्मा चैनल का नाम मौका बाबा अंकुर बाबा, और हमने के धरोहर, हमने के आदर्श, हमने के पूजनीय गुलाब शर्मा जी के नाम पर चैनल बा। इस चैनल के माध्यम से जे भी सुनत हो के देखत हो के ओकरा के दिल से आभार, अभिनंदन, स्वागत और परम आदरणीय गुलाब शर्मा जी के चरण के भूरी भूरी नमन। जब जब आवेला ई तोता तनाया बना के खोता, जब जब आवेला ई तोता नया बना